रिसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। अलस्त बरबकुम जॾहिं कन पियोम, कालू बला कलबसी तॾहिं तत चयोम, तन्ही वेर कयोम वचन वेड़ी चनसी, जॾहिं कुन फिकून मन तॾहिं को मारई, तूं कीअं विझी तन खे सूमरा शकून, हमीरन हकून जाड़ जसी खे पातियूं, नका कुन फिकून हुई नका मूरत माह, नका सुध सवाब जी नको गर्ज गुनाह, हेकाई हेक हुई वहदानियत वाह, लेखियाई लतीफ़ चे उत गुझांदर गाह, अखियुनि में अरवाह अञा साञ सिपरी, कैदुल मां थियोम हथ अड़ांगे घारियां, हिनाक जिस्मी वल फुआद लदैनकुम, लनो हथ संदोम, कादर शाल कंदोम मेड़ा कोसी मारुई, जहिड़ो कैदुल माउ तहिड़ो बंद न को ॿियो, जफल कलम बिमा हू काइन, लहे न तरताव, उमर तो हथां अजाई थी आजड़ी, रे अरा बिन हथ घंघर घारण मूं थियो, बकतुल ऐं आन फी हवा हिक दमा, पुॼां साण प्रीत मन अखियूं तन तत जिते जनब जेॾी, ही हंध भेणियूं हाण साड़ियां सभ ॾींहं रे, कुल शइ युर जो अला असुल ही, थी झंझां झांगीन काण, भरे पंहिंजे पाण पसां मुल्क मलीर जो।